इन्ना उसगम। पंजा केरा। अदी गही बाद नू आस गे बहुत सपना चिआ हेलरा कि बेटा नीन एंग्है अड्डा नू उइया, मखले ई ख़ेस्से पानो कालो बिना उसगम। अदी ख़ोख़ा नू आस केरस और आ करम डाड़न और ख़ल्ल नू उइयस। और अदी गही उन्दुल ख़ोख़ा नू फिर से एरा केरस तो ख़ेस्से अड़ख़ा हरियर मंजा। ख़ेस्से अड़ख़ा हरियर मंजा और आस गही ख़ेस्से बहुत दवली मंजा और आस बहुत खुश और अउला तिम आस हिकदस तो मिसन, लेकिन करम उल्ला हूँ होरमर ती आगे, आस खेल ओथरर की अखड़ा नू उरखोस, जतरा गे हूँ होरमर ती आगे, तो नमा समाज नू एन्देर जबकि सच्चाई रई तो नाम एकसन दूसरा गुसन एन्देर गे भटकरआ कालो। इन्ना नमा गे भटकरना की जरूरत मल्ला। नम्है सरना समाज नू हुरमी कुछ रई। इन्ना नमा धरती गही पूजा नन्दत, इन्ना मन्ने मास गही पूजा नन्दत। और नमा गे हुरमी कुछ इन्ना पूरा मनी। इन्ना ई उतगा कैरो नू बरहो जाइत रअनय होतई, लेकिन पूरा पद्दन ता आलय गे पूजा नन्नय, मल नन्नय आर। और इन्ना उतगा कैरोन ता पहान बाबा, पुजार, पनभरा, कोटवार और गारोर होरमर मिलरअर की जब पद्दा बिगड़ारई काली, तो बरहो जाइत आलर बरअर की पूजा नन्नर, मल नन्नर। इन्ना नम्है कुँड़ुख़ पहान पुजार कालर की चाला पच्चो गही नामे ती पूजा नन्नर कि ए चाला अयो, इन्ना उतगा कैरो धरतीन ता ख़द्द ख़र्रा होरमारिन इन्ना दवले ननके, दवले उइयय। इन्ना एम्है पद्दा बिगड़ारा केरा। इन्ना निंगा गे दव नन्ना मनो, बअर की ओन लोटा अम्मे चिअनय। अत्तुम नम्है पद्दा बनी काली और पूरा पद्दा कोड़े मनी काली। तो नम्है समाज नू सच्चाई रई के मल्ला? नमा गे मंदिर काना गही जरूरत मल्ला, नमा गे गिरजा काना गही जरूरत मल्ला। इन्ना आ अड्डा नुम बरओत और नमा चाला टोंकन इन्ना कुक्कन पटकोत, तो नमा गे जरूर इन्ना नम्है चाला और धर्मेस जगोर और नमा गे आशीर्वाद और दुआ चिओर और होरमी कुछ पूरा मनो।